Hello, hello, hello. खड़ा करके भाई। हे केशव, हे श्री कृष्ण भगवान। कहिए। मैं आज आपसे एक बात पूछना चाहता हूँ। एक ना दो पूछ। कि आपने मेरे सबसे बड़े दुश्मन को जो शाबाशी दी है, इस बात का मैं भेद जानना चाहता हूँ। इस बात का भेद जानना चाहते हो? तो इस बात का भेद, पहली बात तो ये कि जो कर्म करण ने कर दिया, हो सकता है तुमसे हो पाए, ना भी हो पाए। अगर उसका पराक्रम बताऊं तो अभी तो तैने धनुष बाण खुद छोड़े हैं, हो सकता है तू खुद ना छोड़ के तेरे हाथ से छूट जाए। हे श्री कृष्ण भगवान। हाँ। आप तो सबसे बड़े योद्धा मुझे बताते हैं। हाँ। और प्रशंसा उस करण बलि की करते हो। देख, आज करण बलि का कर्म ही ऐसा है, इसलिए प्रशंसा की है। अगर उसका कर्म ऐसा ना होता तो शायद मेरे मुख से शाबाशी ना निकलती। तो मैं भी इस रणभूमि के अंदर इस गांडीव धनुष को धरता हूँ। अच्छा। अगर आपने भेद नहीं बताया तो मैं युद्ध नहीं करूंगा। कायर तो पहले से ही है, सोचने की बात है। हर जगह कृष्ण भगवान से सवाल पूछने वाला केवल अर्जुन था, और आज भी वही बात कि गांडीव धनुष छोड़ दूंगा, युद्ध नहीं करूंगा, मर जाऊंगा। ऐसे सवाल तेरे हृदय में आए कैसे? महाराज। हाँ। आपने मेरे सबसे बड़े दुश्मन को शाबाशी दी है। मैं इसी बात को, इसी भेद को जानना चाहता हूँ। इस शाबाशी का कारण अगर जानना चाहता है तो एक बार सवाल कर, मैं तुझे उत्तर दूंगा। सुनिए मेरी बात। कहिए। ये बात। ये बात। हाँ, मरूंगा। अच्छा, कैसे भला? बतला दो ये भेद है, ये अर्जुन को भारी मरूंगा। बतला दो ये भेद खेद है, ये अर्जुन को भारी मरूंगा। बतला दो ये भेद। Hello, hello. Hello, hello, hello. घबराओ। Hello, hello. लड़ी ना हो, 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 हो रे। वो लड़ी ना लड़ाई जाती, ध्यान के बट जाने ते। सात कदम रथ फेंक दिया, जब करण बचा कट जाने ते। अरे करण को शाबाशी क्यों, रथ तीन कदम हट जाने ते। करण को शाबाशी क्यों, रथ तीन कदम हट जाने ते। हे मैं तो गया मान मन में, मैं तो गया मान मन में, मैं तो गया मान मन में, दिन की होगी रात अर्जुन। इस रण का जब यो ढंग सै, फिर आगे क्या हालात अर्जुन। बिगड़ जांगे, बिगड़ जांगे, बिगड़ जांगे होश सुन ले। अच्छा। राज की है बात अर्जुन, बिगड़ जांगे होश सुन ले, राज की है बात अर्जुन। हो कदे मुख से द्यूं मैं काढ हाथ फेल हो तेरा धनुधारी मरूंगा, बतला दो ये भेद। शाबाश। और श्रीमान हृदयेश जी दादूपुर से, वो 500 रुपए से हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं। मैं हृदय से धन्यवाद करता हूँ। एक बार या के नोट भी पकड़ ले, यू करण की सेना में सूं आया है। एक बात बता, जो करण का पराक्रम है, जो उसने किया है, तेरी नजर में कुछ नहीं है? मेरी नजर में कुछ नहीं है। एक बात सुन, अगर हो सकता है कि तेरे ऊपर जो राज है, जो तेरे ऊपर शक्तियां हैं, वो यहां ना होती, तो शायद तू मारा जाता। इस बात का पता है तुझे या नहीं पता? हाँ जी, पता है, नहीं पता? बिल्कुल पता है। पता है। उसके बाद अपने ज्ञान के चक्षु खोल, अपनी अंधकार पे बटी हुई जो पट्टी है उसे खोल, और उसके बाद करण का पराक्रम देख। हो सकता है तुझे होश आ जाए। मेरी नजर में कुछ भी नहीं है। कुछ भी नहीं है? कुछ भी नहीं। बिल्कुल नहीं मानता? बिल्कुल नहीं। भाई, इसकी एक एक बात को आप नोट करके रखियो। अभी कह रहा है कि करण का पराक्रम मेरी नजर में कुछ भी नहीं है, और अभी पता चलेगा किसका क्या है। एक बार अर्जुन के लिए ताली हो जाए जोरदार एक बार। ये बात, हाँ, खेंच के। ये बात। ये बात। बहुत अच्छे। अरे करण ने नजर में मेरी काम किया जबर नहीं, शाबाशी की ध्वनि क्यों हुई, किसी को भी खबर नहीं। सुनूंगा जरूर आवे, बिना सुने सबर नहीं। सुनूंगा जरूर आवे, बिना सुने सबर नहीं। अरे थोड़ी सी हो, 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 हो रे। ओ थोड़ी सी सुनाऊं अर्जुन, मान तो घटा गया करण, पता नहीं खून रण में बाण को चटा गया करण। तीन कदम, तीन कदम, तीन लोक पाछे ने हटा गया करण। तीन कदम, तीन लोक पाछे ने हटा गया करण। हो बाण जब मारे भारी के जोश होश नहीं, धरण तलक कस खारी मरूंगा, बतला दो ये भेद। जय हो। हाँ। न्यू कह रहा है कि मेरी नजर में करण ने कोई काम नहीं करा। अगर मैंने तुझे बता दिया, हो सकता है कि तू ये भी कहे कि मैं आत्महत्या कर लूं। हे श्री कृष्ण भगवान, हाँ। ये तो एक करण है। अच्छा। ये तो एक करण है। हाँ। अगर 100 करण भी मेरे सामने आ जाए तो उनको भी परास्त करना भली भांति जानता अर्जुन। भाई वाह, एक बार कुंती पुत्र अर्जुन के लिए ताली तो बजाओ। न्यू कह रहा कि एक करण छोड़ो, 100 करण को मार दूंगा। नेताजी देखो, ये भी कमाल की बात है कि आज एक नहीं 100 करण को परास्त करने की बात इसने कर दी है। पर सुनियो, समझियो और देखना, सोचना क्या है कि एक एक बोल सुनने लायक। आइए किस तरह, हाँ जी, क्या क्या बता एक बार। कैसे? हाँ। अरे ये तो एक करण मोहन, 100 करणों से नहीं डरूं। तीन लोक पाछे हट गए, बात क्या हृदय में धरूं। दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं। दिया ना दिखाई कुछ भी, कैसे मैं यकीन करूं। और हनुमान रथ की बुर्जी पे हो, ये हनुमान रथ की बुर्जी पे बल उसका बिझाड़ दिया। शेषनाग रथ के पहियों में फिर भी रथ उखाड़ दिया। अब अगर बात बढ़िया लगे तो ताली चाहूंगा सुनने के बाद। तीन लोक, तीन लोक, ये तीन लोक मेरे मुंह के अंदर, मुंह कृष्ण ने फाड़ दिया। तीन लोक मेरे मुंह के अंदर, मुंह कृष्ण ने फाड़ दिया। ओ देख के भूल गया औसान, बाण तेरा काट दिया धनुधारी, मरूंगा बतला दो ये भेद। ओ मास्टर जी। हाँ, हाँ। जय हो। क्या बात। महाराज, एक बात आपने बता। किंतु परंतु में बहुत किंतु परंतु में समय नहीं गुजारा। हेलो। मेरी बात सुन लेंगे, एक बार टावर आ जाएंगे तेरे। जो तेरी रथ की बुर्जी पर है, उसका नाम बता। हनुमान। हनुमान। जो तेरे रथ के पहियों में है, उसका नाम बता। शेषनाग। मेरा परिचय जानता है? श्री कृष्ण भगवान। तीन लोक का नाथ। तीन लोकों का नाथ। अगर ये तीन तीन शक्तियां तेरे साथ हैं, उसके बाद भी तेरा रथ एक बाण में सात कदम पीछे हट सकता है। अगर इनमें से एक ना हो, दो ना हो या फिर तीन ना हो, तो ये समझ तेरी और तेरे रथ की करण के एक बाण से क्या दशा हो सकती है, अंदाज लगा एक बार। बिल्कुल जान गया। हैं? बिल्कुल जान गया। ना, तू 100 करण मार ले पहले। आपने पहले क्यों नहीं बताया? पहले? कान पकड़ ले। पहले तने पूछा नहीं। अच्छा। अभी तो दो दो करण बैठे हैं स्टेज पे। अब तो मेरी इस करण बलि से तो जान बचाओ। इस करण बलि से एक तरह से तेरी जान बच सकती है कि अगर तू धर्म के पक्ष में बिना पूछे ताचे मेरी इजाजत से युद्ध करे तो। अच्छा। हाँ, तब तेरी जान बच सकती है। और कुछ जानना चाहते हो? सुनिए मेरी बात। अगर कुछ जानना चाहते हो तो सवाल करो, मैं जवाब दूंगा। बात अच्छी लगे इसकी या मेरी, एक बार तालियों से समर्थन करना, क्योंकि अब बात आखिरी कली पे और बिल्कुल तुल चुकी है कांटे पे। अब बात करेगा अर्जुन और जवाब देगा श्री कृष्ण भगवान। आपकी तरफ से ताली चाहूंगा सुनने के बाद में। कैसे भला? हाँ जी, ये बात। अरे अंधेरा आंखों में छा गया, हो, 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 हो रे, हो अंधेरा आंखों में छा गया, रोशनी जचा दो प्रभु, जाणते हो हाल जाले, माया का रचा दो प्रभु, भूलूं ना एहसान, जान मेरी करण ते बचा दो प्रभु, भूलूं ना एहसान, जान मेरी करण से बचा दो प्रभु। है जीत और हार रण में अपने कर्म की होगी, राजबल उठाओ बाण, बात क्या शर्म की होगी। और धर्म के पक्ष में हो तो ताली बजाना, क्योंकि ये सारे धर्माचारी बैठे हैं। लड्डन सिंह, श्री लड्डन सिंह लड़ेगा रण में, जीत तो धर्म की होगी। लड्डन सिंह लड़ेगा रण में, जीत तो धर्म की होगी। हो दे चित चिंता ने मेट, भेंट करे खड़े श्री कृष्ण मुरारी। मरूंगा बतला दो ये भेद, खेद है ये अर्जुन को भारी। मरूंगा बतला दो।